शिष्टाचार अपन जगह में हे। जनक जी कहे लगे, महाराज, आप ले हमर आदरणीय हो, हम आप ला प्रणाम करबो। अउ प्रणाम करिस त कहे लगे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। भाई आशीर्वाद दे डारे, तेकर सन अउ का लड़ाई करबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे आए जनक? कथे, तिही नेवता दे हस महाराज। त नेवता दे हंव, लड़ाई करे बर आए हस जी? कथे, हव, कइसे पाँव परत हस? देख, अपन शिष्टाचार अपन जगह में महाराज, आप हमन ले आदरणीय पिता के तुल्य हो, एकर सेती हम पाँव पर देन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, पाँव परना सबले बड़े पुण्य हे। हव, वो दुश्मन के पाँव पर दे कर, नी बनत हे तेकर पर दुहूँ काली कहा। नी बनत हे तेकर। कई झन मन तो बड़ विचित्र दुश्मनी निभाथे। ओती ले वो आथे, एती ले जाथे, वो नी बनत हे त खखार के थूक देथे। दुखही मुँह ल देख डारे बिहनिया बिहनिया ल कहे। अउ दिन भर तोरेच कर बइठ जाही त कतका कन थूकबे कथे। अउ दिन भर ले थूक कहि तोरेच कर बइठ गे, त दिन भर में अतका कन थूक हसी रही तो। अउ सांझ के बहू पानी दिही, "ए दे माँ भात।" "मैं नी खांव बहिनी, मोर पेट मुरमुरात।" अउ थूकबे। दूसरा के मुँह देख के, ये लार ग्रंथि बने ते थूक ह घलोक हमर शरीर बर काम करथे, है नी? भोजन पाथन, वो लार बनत हे, जीभ में रसना आथे, ओला लीलबो तब पाचन होही, अउ दूसरा के मुँह देख के थूकबे तब पचही, एसिडिटी होही। कइसे? त दूसरा ल देख के थूके के नहीं होय, भगवान सबो ल बनाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रणाम कर दे, नी बनत तेला पाँव पर दे, पाँव परत हे दीदी, ओला खुशी रह कहना पड़ही, अउ नी कही त कीरा पर के मरही, मैं बता दे। प्रणाम करे तेला आशीर्वाद देना धर्म हे। वो बने बने नी कही, दांत ओठ ला चाप के कही, खुशी रह कही। एक दिन पाँव परबे खुशी रह, दू दिन पाँव परबे खुशी रह, तीन दिन पाँव परबे खुशी रह, चार दिन पाँव पर खुशी रह बहिनी, पांचों दिन पाँव पर साग वाग नी देस रे, नी बनत रहे, ते नी बनत रहे। ए बन गे ना? तब जहां तक दुश्मनी खतम करो भाई, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ए बात। अउ माता मन के बनत देरी, बिगड़त देरी। हमर मन के ददा मन तो उद्दे मारपीट होही, संझा मिल जाथे। हाँ, रात के कहीं गड़बड़ होगे, दू तीन रापट दे दिही, तरिया म नहाय जाही तिहां, काली रात के अलकरहा मार दे भैया, उटपुटांग। हाँ, पिरात हे, ले आने यार, संझा मिलबे कहि के मिला डारथे। अउ दई मन के मिलत देरी, बिगड़त देरी। हाँ, वो बाजार जाही तिंचे मुलाकात होही। "अरे, कोन गाँव वा?" "मैं तो पार रहता।" "काकर घर?" "तू का, अई, भौजी कहूँ दई कहा।" तहन उंचे पाँव परई शुरू कर। अउ कहीं बात फरक पर गे त गोप ले देखी तभो ले नी गोठियाय। "अरे, तोर भौजी सन, ओकरे हमन नवेदा बहन हे, गोठियात रहो।" मुँह तुमा असन हो जाथे कथे। "कहाँ हे वो तोर बहू?" कथे, "ऊ तो मुँह फुलो हे तुमा बरोबर।" माता मन के मुँह तुमा असन हो जाथे कथे। हमर गाँव डहर भाई, अब एती कइसे होथे त हमन का जान। हमर मन के रखिया बरोबर हे, काबर डारा खांधा वाला हन हमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक जी प्रणाम करिस अउ लड़ई में तैयार हो जाव महाराज। अब लड़ई करे बर तैयार हो, जनक जी कथे, "भई आदरणीय, एकर बर धनुष बाण चला के का करूँ, सांप हे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जनक जी विवेक से काम लेथे, ये धनुष बाण चलाहूं त का मतलब हे, एला बंदी बनाना हे, पराजय करना हे। तब शिव जी के चेला हे दादा, सांप ला बंधन करे बर धनुष बाण के का जरूरत, वो तो मंत्र प्रहार कर दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। वो शिव जी के मंत्र पढ़िस अउ भाई मंत्र ढील दिस गा, शेष नारायण बंदी बन गे। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। हाँ, अउ पहिली मंत्र चिल्ला चिल्ला के पढ़े। पहिली एक ठन घटना होइस, ते दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। हव, ये दे हरेली के दिन ले मंत्र शुरू हो जाही। सब बइगा गुनिया मन सीखथे। अब तो लइका मन कोई चीज में रुचि नहीं राखे गा। गांव गांव लीला होय पहिली, अब तो लीला में नहीं जाय लइका मन, पाठ करे बर लजाथे। मंत्र संत्र सीखे, सब सियान मन पहिली के मन मंत्र जंतर अउ नहीं ते एक ठन मंत्र ल जाने। अब तो लइका मन वहू चीज ल सब बिसार डारत हे। ये चीज ल सब ग्रहण करे के जीवन में बड़े बड़े काम आथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? भाई अर्जुन ह बड़े बड़े विद्या सीखे रहिस त तो महाभारत ल जीतिस हे। कइसे? भगवाने साथ में रहेल का होही, तोर में गुने नहीं रही, कइसे करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो गुण ला सब पाना हे, वो सब वही गुण हे, हे ना? मंत्र प्रहार, वो सब सीखना पड़थे, काकरो उपकार आ जाए, भाई ते सीखे ते काकरो उद्धार हो जाए, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पहली मंत्र सीखे ते मन चिल्ला चिल्ला के पढ़े। एक झन उसने बइगा रहा हे, बइगा बगल में घर में लइका के तबीयत खराब हो गे, हे नी, बइगा घर दौड़त आइस गा एक झन माता, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय नोनी?" "चल ना गा, हमर लइका कइसे करत हे, दिन भर खेलत रहिथे।" बइगा दौड़त गिस गा, त बइगिन बहारत रहे, वहू धरे धरे, बहारी धरे धरे दौड़िस। अब खनखोरी में चपके हे बहारी में, अपन के बहारी थोरे छोड़ दिही वो दूसरा घर। अब बइगा हाथ नारी चीज कहीं नहीं हो बहिनी, नान भभूत की। अब फूके के शुरू करिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। ये खटिया बंधा जाय, फू कहिके फूकिस। अउ जइसे फूकिस हे, बइगिन कथे, "काय काय बांधो?" कथे। ओ बइगिन थोरे सुनही, दूसरा घर फूके जाही ते। आज नंबर लगे हे, सुनत हे। "काय काय बांधो?" कथे तई कहिके, ओ बहरी ल धरे धरे बइगा पाछू म चल दिस। अब बइगा फेर फूकिस गा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय, फू कहिके फूकहूं" कहत रहय। बइगिन उठाइस बहरी मुठिया, तीन चार बहरी मुठिया मारिस गा बइगा, "तोर मुहूं म कीरा परे, वो छक बाता टूटे, तेल के दिन होगे, बांध दे" कहत। "अब तोर ददा नइ अमरे, तो चंदा सूरज ला बांधबे?" अइसे किहिस गा। बइगा टूंग ले उठिस अउ रेंगते रेंगते, उही दिन ले फुसुर फुसुर परथे बइगा म, अउ मार पर जाही कहि। मंतर उहिच गा, लेकिन अब मार पर जाही कहिके फुसुर, ते बगल में रबे ते नइ जानस। हरा रा रा रा। उसनेच कही, लेकिन बगल में रबे ते नइ जानस ते। काबर चिल्लात पड़ही त मार पर जाही कही। अब बइगी नइ छोड़ही त दूसरा थोरे छोड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। मंत्र प्रहार कर दिस, शेष नारायण बंदी होगे। न ओला धनुष बाण चलाय के जरूरत पड़िस। विवेक से काम लेथे जनक जी। शेष नारायण कथे, "वाह जनक, हे नी, ते तो मोला मंत्र से भाई पराजय कर दे, मैं बंदी बना दे, ले बड़े बेटी तोरे" किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े बेटी तोरे, अब एक झन तोर अउ साढ़ू आन दे, तब एके संग फलदान बिहाव करबो ददा। तब भोजन पा ले त जाबे त रांधे रहय सुनैना मैया, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। अउ दिस गा त छोटे सुलोचना रहा, सुलोचना कथे, "ई भांटो अब्बड़ सुंदर हे दीदी" कहा, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, ओ जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल काला बोलबे, जीजा, जीजा, नी जियाय मरही, ओकर बबा नी बांचे। तोरे जीजा अमर खा का हे का? दीदी अउ भांटो, कइसे? हमन छत्तीसगढ़ के भांटो कबे ते हे नी? हाँ। अउ जीजा कथे, जीजा, जीजा, नी जियाय। वहू मरही, ओकर बबा नी बांचे। मरही कहिके सबो झन जनम ले हन, तेल जीजा कहिके प्रेशर करबे यार, ओ काला जीही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी अपन जनकपुर चल दिस, अउ एक ठन कार्ड निमंत्रण कहाँ पहुंच गे? लंकापुरी म ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। रावण पढ़ लिस कथे, "अरे, शेष नारायण अपन बल के अतका अहंकार हो गे, पराजय नहीं कर सकूं" कहिके रावण चले आत खड़ा खड़ा। ओती ले मेघनाथ आत रहय, "पिताजी कहाँ जात हस?" "ओ शेष नारायण ला पराजय कर।" कार्ड ला पढ़े हस गा, पराजय करे ल हो जाही। ओ तरी म का लिखा, जे पराजय करही त ओकर कन्या सन विवाह करही, त के के झन मोसी दई लानबे। इहाँ दई कहई के मारे लंका पटा जात हे ते। कइसे? जवान बेटा के रहत ले ते जाबे लड़ई में। अइसे किहिस गा, ले भाई तिही चल दे। इंद्रजीत बड़े बड़े तपस्या करके शक्ति अर्जन करे, शेष नारायण ला पराजय करे बर मेघनाथ पहुंचे लग गे ददा। वो शिष्टाचार नहीं जाने, पाँव पर, अला ला ला वाला मन काला पाँव पर ही भैया। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। ये तो चला लागे मेघनाथ भैया जी। ये तो जावा लागे मेघनाथ भैया जी। कर कर मेघनाथ नागलोक उतर गे, लड़ाई छिड़ गे ददा शेष नारायण ओकर में। वो दोनों में चलत हे युद्ध, शेष नारायण अउ मेघनाथ में। यहू तो बड़े बड़े शक्ति अर्जन करे हे। 28 बाण अउ बंदी बना दिस शेष नारायण। अब बंदी बन गे तब पराजय हो गे। बंदी बन गे त हार गे, वो तो अपन प्रतिज्ञा ल पूरा करही। त बल के अहंकार में शेष नारायण बंदी बन गे, तेकर हार कर दिस, 1000 मुड़ी में एक ठन मुड़ी ल काट दिस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शेष नारायण के 1000 मुड़ी रहय ना, तेमे एक ठन मुड़ी ल काट दिस, शेष नारायण क्रोध हो गे, "वाह रे मेघनाथ, तोर बल के अतका अहंकार हो गे, मैं पराजय हो गे, मतलब तोर प्रतिज्ञा करे हंव, तेल पूरा कर, अउ छोटे बेटी ल दूहूं, लेकिन उपरहा बाण चला के ते, हाँ, मोर सर ल काट दे, जा मेरा श्राप है, ये त्रेता में ही लक्ष्मण बन, अउ एक दिन तोर गोड़ा मुड़ी ले काटही" किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। विजय हो बर होइस, लेकिन श्राप ले डारिस ना। हाँ, उपरहा काम करबे ते श्राप मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप पा गे, है नी? बंदी ल छोड़ी तब छोटे बेटी सुलोचना ल उही ल दे दिस। हाँ, फलदान तैयारी होगे, जनक जी आगे, लंका पुलिस मेघनाथ आगे, ऐलान होगे, "चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गाँव के मन कथे, "काकर या?" "ए सुलोचना सुनैना।" "अभी ले," कथे, "तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की।" हमर गाँव जाथे गुड़ नरियर खाए ले, एक चक्की नहीं, दू चक्की लाग। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दिही, "ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा," कथे, एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रथे, "देन दई गुड़," कथे, "चुप रे, दोकहा, चाहा बनाबो," कथे। चाहा बनाए बर हमर गाँव में इहाँ गुरेच नहीं खाएन, थोरे जाना। दिन तिथि 10 दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सम्मार के बरात लेके आ जाहू। जनक जी जनकपुर चल दिस, लंका वाला लंका आगे। ऐलान होगे, ददा, इंचे खाओ, इंचे कमाओ, मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के पीड़ित बांची, बांच गे बाजा, कहाँ के बाजा अच्छा रे? अइसे कथे, जाओ खुसरूपाली में की। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोज बाज। बाजत के नाम बैंड हे, ते सोज बाजही जी। ते कतको बड़ बैंड पार्टी बलाओ, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे। एला देखाएच बर धर रथों मैं। आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदरी सो डफड़ा, पर्रा सन नइ रथे गा डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे एक हाथ के मोहरी टीरी टीरी करथा, उहां तोर मौसी दाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही तब भे खाहूं। जब भे दिही वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पिटाता था। फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका सुंदरी सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देवे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया के एक लई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाथे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहा। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया लेके चमेठा दे दे, बकला उतर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कहे? चुप, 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 चुप कथे, दोकहा मार तो डारे हे, अउ काला चुप करात। अतका सुंदरी सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहीं। अतका सुंदरी से गोला ह गा, ते गोला सियान हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नी करना। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तक पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे जनक जी महाराज। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादल फुहारा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलार, कइसे माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नहीं देबो, ये दे, मान लो ये जनक जी, ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला, अइसे मुड़ी में अइसे मढ़ाथे, अइसे। अइसे मढ़ाथो नी, दुनो अइसे बाखा म देथे। नी भाई, मुड़ी में। अब मैं पूजा करइया हूँ, कई धर्म काम होथे, पूजा होथे नी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारु भक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, कलश देवता, तोरण मातृका, धरती माता, अइसे तइसे करके 400-500 जम जाथे। वो अउ देबे ते उपरहा हे, वो पार नहीं जी, अउ का। फोकट में देवता तोर हरण करही दुख ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन, कहीं नहीं कर। अब बिहान दिन मंगल गान मड़वानी मान। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजत बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मंगल गान गाए लगे, चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना है। तब तो धोती, शेरवानी, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबिन नहीं, अब्बड़ सुंदर, देख ले, देख। अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगाती राखी अतकी बड़ मउर हा कनपट में हा दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा, अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, मैं तुझे अगोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज ला अनुसरण करो। पहिली गाना अउ अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना गाए तब तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि, ये पहिली गाना हे, ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। गंगा जमुना के मिलन। अब के गाना ते बोले सकस न गा सकस। त गा। भगा के ले जा उड़ा, ये गाना ही है। एक ठन पुलिसगिरी फिल्म चलत हे, वो संजय दत्त के, ओला खोजत हूँ भोकवाल में। ते पुलिसगिरी बताबे, तोर घर वाली भगा के ले जा, उड़ा के ले जा कहा। तब पुलिसे वाला मन भगही, दूसरा का ठिकाना हे कहा। अइसे अइसे एक ठन अउ गाना चलथे छत्तीसगढ़ी में। ता वो टूरा बने पूछथे गा, अब गांव के लड़की हे ते नी पूछही कहाँ जात हस कही, कहाँ जा रही हो, है नी, त खेत जात हों कहि दे, त गारी देथे वो दुखही। फेर पूछथे, कहाँ जा रही हो? तोला काय काम हे भड़वा कहा। त ते गारी देत हस, ते गाना गात हस, तेला बता। अइसने कलाकार मन ला सजा देवाए के लइक। ते नी सीखे, ते दुनिया ल गारी सिखोत हस, गाना गात हस, ते कहीं करत हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सही चीज अनुसरण करो, गलत चीज नहीं। सुंदर जनक जी मउर बांधे हे, धोती शेरवानी, कमर में तलवार, अइसे वाला जूता, अइसे रेंगे त चर्रा चर्रा, थोरे गड़वा खुरचे सही। चले लग गे ददा बराती, हाथी घोड़ा रथ में बराती निकलत हे, चलो बरात चलो। त हमरे मन के जोड़ी जांवर थोरे वो, हर जीव जोड़ी जांवर बना हे भगवान, सब बोकरा के बोकरी जोड़ी नी, हाँ, कुकुर के कुतरी, त गा, कुकरी के कुकरा, सब जोड़ी बने। मैं तीने ठन ल बतात हूँ, बड़ कन जोड़ी, 84 लाख योनि, सबके जोड़ी जांवर भगवान। हमन मइनसे ते धूमधाम से करथन शादी, उंकरो मन के होथे विवाह। ये दे, आषाढ़ सावन लग गे, सावन अब बिहाव होही बेंगवा मन के, वो कोरोना काल में उंकरो नहीं होय शादी, ई साल होही उंकरो, है नी, हमन ल नेवता दे हे त जाना था। बेंगवा समझत हो न, मेढक हो, नंदिया नरवा पूरा आहे, आधा रात के सुते रहा, रज रज पानी गिरत हे, आधा रात के बरात जाथे वो मेढक म। हाँ, हम सुने हन तेला कहा था, सुनहू। रज रज पानी गिरत हे, नंदिया नरवा पूरा आहे, आधा रात के बरात जाही। एक ठन चपरासी बेंगवा कइसे कही, चलो बरात, चलो बरात, अइसे कथे, सुनहू, हम सुने हन तेला कहा था, चलो बरात, चलो बरात, अइसे कही। अउ चलो बरात कही, रात के पानी रज रज गिरत हे, रात ह गरजत हे, ततकी जुवान ओमन बरात जाथे आधा रात के। ते खटिया म सुते रहे बेटा, वो चपरासी बेंगवा उसने चिल्लही, चलो बरात, चलो बरात, अइसे कही। अउ चलो बरात कही त एक झन कथे, कामे जाबो, कामे जाबो, अइसे कही। हे नी? वो चपरासी चिल्लात हे, कई प्रकार के उहाँ बोलइया हे, बराती जवइया अब्बड़ अकन हे ना, त चपरासी पहिली कही, "चलो बरात, चलो बरात।" अइसे कही त एक झन कथे, "कोन कोन जही, कोन कोन जही?" त नान नान पीला रथे, ते मन कथे, "ते में, ते में," ओ मन कहत रथे। अउ ते में कथे त एक झन कथे, "का में जाबो?" अब गांव वाला नेवता नेवताथे त का व्यवस्था हे, कहिके कहत, "का में जाबो, का में जाबो?" त एक झन घुसिया जाथे, "तोला बरात जाए के दुकाल परे हे दोकहा, टेम्पो, टेम्पो," कथे, "टेम्पो में जाएंगे बरात।" अउ टेम्पो कथे त भिंदोल बेंगवा घुसिया जाथे, "अरे, अतका कन हमर बेंगवा समाज हे, पलटी हो जाही बेटा, नहीं हमार। त का में जाबो राजा साहब, बड़े वाहन करबो ना, त नाव ला सार ददा।" त वो कथे, "का? मेटाडोर, मेटाडोर," कहिके कथे, "मेटाडोर में जाएंगे बरात।" अउ मेटाडोर कथे त एक झन, हाँ, कथे, "का व्यवस्था हे? बरात जाबो त का व्यवस्था हे?" कहा, "का व्यवस्था हे?" त एक झन टोरी रथे पचरी तीर में, ते कथे, "सिगरेट, सिगरेट," अइसे कहिके कथे, "बरात जाबो सिगरेट पीबो न भैया।" आजकल मनसे मन के देख के वो बेंगवा सीख गे, "सिगरेट," अइसे कथे, तब भिंदोल बेंगवा निकलथे। गोटारन असन आँखी पड़, हे नी, पिंवरा पिंवरा डहानी, वो निकलही, अउ ये चिल्लाथे, "सिगरेट," त सियान रथे ते चिल्लाथे, "ए, ए," कही सब चुप हो जाही, "बबा हमर सियान चिल्लाथे," कही। वो बेंगवा में पावर हे, लेकिन मनसे मन अपन पावर ला खतम कर डारे, हाँ? त तो मार गारी खाथे, बरात जाथे ते, गांव में ठुठी बीड़ी नी पिए, अउ बरात जाही तिहाँ, "ए, फ्लेक देना तो," कही, अउ सोज नी पिए, टेड़गा पीथे अइसे। फ्लेक पिए त ओतका पावर, अंते तंते ल पीही त मार पड़थे। अउ मार पड़थे तहन कथे, "हमर गांव म आबे चौथिया," ओ नी जाए, मारथे ते चौथिया। वो तो जनम मारे बर जनम धरे, काला चौथिया जाही। उला दाई माई मन कहत रथे, "अई, हमर लइका कहीं नी जाने बहिनी, तेला उहाँ ठेर डार, उहाँ चांटे सही करी जानबे ते।" फोकटे फोकट कोनो मार दिही, हे नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त करम ला बना के रखो भैया, दूसरा जगह जात हो त, हे नी, तोला दूसरा आदर करे, अनादर मत हो तोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक जी के बराती नागलोक चले लग गे, ओती मेघनाथ के बराती लंकापुरी से आथे। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे राम। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाबे भैया, चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाबे भैया, चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाबे भैया, चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाबे भैया, चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाबे भैया, चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाबे भैया, चले रामा। प्रघाती राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा मन के पहिली टिकान होथे, हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अल्लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मन पी परे तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे राजा मन के मुसने में। वो टिकान होही, भांवर परी ते पानी नहीं पीते, घुमात हत त मरत रहता। सुंदर जनक जी, सुनैना, मेघनाथ अउ सुलोचना दोनों के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। धर्म टीका आरंभ हो गे। ओतकी जुवार शिव जी अउ पार्वती पहुंचे लग गे दादा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 सुंदर शिव जी अउ पार्वती ला देखिन, खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ।" काबर कन्यादान करे ला हे ना, जन्मदाता पिता तो उही हरे। एला जनक जी नी जानत हे, न मेघनाथ नी जाने। हाँ, अउ शेष नारायण जानत हे, "आओ, आओ महाराज।" कन्यादान करे लगे, मोर गुरुजी आगे कहा, अरे उही ससुर हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुंदर कन्यादान करिन, घर म टीका टिके लग गे। तब का जनक जी, है ना, सुनैना, सुलोचना अउ मेघनाथ के धर्म टीका होय लग गे। कोन तोर टीका ए नोनी, अचारो पचहर वो, अचारो पचहर, कोन तोर टीका ए नोरा, ओ दाई, कोन तोर टीका ए नोरा। कोन तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, कोन तोर टीका ए नोरा। अहो मोरो दाई, कोन तोर टीका ए नोरा। अहो मोरो दाई, कोन तोर टीका ए नोरा। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी भूपेश दिगेश, इकर ओर से 50 रुपया, मयंक ऋषि हिमांशु के ओर से 100 रुपया टिकावन में द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। ओम प्रकाश दीवान, पोखराज दीवान अउ लाइटमैन के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। जे माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना होही, एकर भगवान के मस्तक में गुलाल लगा टिकावन अर्पण कर सकथो। दाई मन हो चाहे पिताजी मन हो, सादर आमंत्रित। ये ही धरा माले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। ये ही धरा माले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। दाई तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, दादा तोर टीका ए नोरा। दाई तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, दादा तोर टीका ए नोरा। अहो मोरो दाई, दादा तोर टीका ए नोरा। अहो मोरो दाई, दादा तोर टीका ए नोरा। हलारा हलारा मड़वा डोले वो, आवो मोरो दाई, हलारा हलारा दाई, पाड़े ना। हलर हलर मड़वा डोले वो, आवो मोरो दाई, कलर कलर दाई, पाड़े ना। दाई तोर टीका ए नोनी, अचहरो पचहर वो, अचहरो पचहर, दादा तोर टीका ए नोरा। दाई तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, दादा तोर टीका ए नोरा। अहो मोरो दाई, दादा तोर टीका ए नोरा। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों मिरग जीत डारे ना। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों मिरग जीत डारे ना। दाई मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। दाई तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, दादा तोर टीका ए नोरा। दाई तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, दादा तोर टीका ए नोरा। अहो मोरो दाई, दादा तोर के बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी।